मुफ्ती साहब, अॼुकल्ह शादियुनि में केतिरा ई नाजाइज़ अमल कया वेंदा आहिनि। इन तरह बुज़ुर्गान दीननि जे उर्सनि बि ऐं मेलनि में बि केतिरा ई नाजाइज़ अफ़ाल कया वेंदा आहिनि ऐं पोइ इन्हनि खे रस्मो रिवाज जो नालो ॾिनो वेंदो आहे। शरीयत मुतहरा में अहिड़नि अमलनि जी छा हैसियत आहे? बराए महिरबानी असांखे इन बारे में कुझु ॿुधायो। रस्म ऐं रवाज जे अंदरि के माण्हू एतिरो मुबालगो कंदा, यानी एतिरो वधाईंदा आहिनि जो जेका जाइज़ रस्म रवाज आहे उनखे बि नाजाइज़ करे छॾींदा, हराम चई छॾींदा। वरी के अहिड़ा आहिनि त नाजाइज़ हराम रस्मुनि खे बि जाइज़ चवी छॾींदा। सो इन में असांखे शरीयत जे क़ाइदे खे, जेके शरीयत असांखे इन बारे में उसूल ॾिना आहिनि, उन जो ख़्यालु रखणु ज़रूरी आहे। उहो रस्म या रवाज, तौर तरीक़ो जेको शरीयत जे कंहिं क़ाइदे सां नथो टकराए, यानी जंहिंखे करण में असां कंहिं हराम कम में नथा पऊं, असां कंहिं उन कम में नथा पऊं जंहिं कहूं शरीयत मना कयो आहे, त उहो रस्म रवाज जाइज़ आहे। उन में को मसइलो न आहे। हर मुआशरे में के न के रस्म रवाज, के न के तौर तरीक़ा हूंदा आहिनि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जॾहिं हिन दुनिया में तशरीफ़ खणी आया त उन वक़्तु जेके कुफ़ार हुया, उन वक़्तु जेके ग़ैर मुस्लिम हुया, उन्हनि में बि मुख़्तलिफ़ रस्म रवाज जारी हुया। पाण सॻोरनि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन कुझु रस्मुनि खे बाक़ी रखियो, उन खां मना न कयो, पर कुझु रस्मुनि जी मुमानत कई। किताबनि में इहो वाक़ियो लिखियलु आहे। सो ख़ुलासे कलाम इहो त जेको तरीक़ो क़ुरान हदीस जे ख़िलाफ़ु आहे, उन सां कंहिं हराम कम में पवंदासीं, उहो जाइज़ नाहे। ऐं जंहिं तरीक़े में इहो नाहे उहो जाइज़ आहे, करे थो सघिजे। हाणे असां पंहिंजी शादियुनि में ॾिसूं, अल अमान वल हफ़ीज़, शादियुनि में गुनाह वारा अहिड़ा त कम कढिया विया आहिनि जो असां अगरि उन्हनि ते ग़ौर कयूं त तौबाज़ारी कयूं। औरतूं मर्द हिक जाइ ते गॾु थी वेंदा, भले उहे पाण में मिट माइट हुजनि, पर आहिनि त उहे ग़ैर महरम। भाॼाई पंहिंजे ॾेर लाइ ग़ैर महरम आहे। अहिड़े ई तरीक़े ते सौट पाण में ग़ैर महरम आहिनि, मारोट पाण में ग़ैर महरम आहिनि, मासात पाण में ग़ैर महरम आहिनि। त उहे हिकिड़ी जाइ ते गॾु था थियनि ऐं सिर्फ़ु इख़्तिलात गॾिजाणी न आहे, उन में गाना था चया वियनि, उन में नाच गानो थो थिए, नचनि था, सरासर शरीयत जे हुक्मनि जी ख़िलाफ़ वर्ज़ी थी थिए, त उहे रस्म रवाज कीअं जाइज़ था थी सघनि। अहिड़े ई तरीक़े ते कुझु रस्म अहिड़ा आहिनि जिन में इसराफ़ हूंदो आहे। मिसाल तौरु घोट खे चवंदा आहिनि हिकिड़ी ठिकरी ज़मीन ते रखंदा ऐं चवंदा त हिन खे भॼ, इन जे भॼण जो छा फ़ाइदो आहे, त इहो त इसराफ़ करणु थियो, हिकिड़े माल खे ज़ाया करणु थियो। इन लाइ जेके रस्मूं, जेके रवाज शादियुनि में पइजी आहिनि, उहे शरीयत जे ख़िलाफ़ आहिनि, उहे नाजाइज़ आहिनि। कंहिंजे जाइज़ करण सां या सिर्फ़ु इहो सोचे करे त ख़ानदान वारा छा चवंदा, असां इहे रस्म रवाज न कंदासीं, असांखे माण्हू ॻाल्हाईंदा। हदीस शरीफ़ में आयो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इरशाद फरमायो, ला ताअत लिमख़लूक़िन फ़ी मासियतिल ख़ालिक़, कंहिं मख़लूक़ जी फर्मा बरदारी, उन जे चए के नाहे मञणो उन कम में, उन ॻाल्हि में जंहिंमें अल्लाह तबारक व ताला जी नाफ़रमानी हुजे। सो ऐं ईअं ई जॾहिं बुज़ुर्गान दीन जा उर्स थींदा आहिनि त उन्हनि जे उर्सनि ते मेले जे नाले सां तौबा नऊज़ु बिल्ला जेके ख़ुराफ़ात थींदियूं आहिनि, जेके ॻुझा अमल कया वेंदा आहिनि। मिसाल तौरु कुते ऐं रिछ जी लड़ाई थी थिए। हाणे कुते ऐं रिछ जी जेकी लड़ाई आहे उहा कहिड़े तरीक़े ते जाइज़ थी सघे? इहो सरासर नाजाइज़ तमाशो आहे। माण्हू उते अची रौशे में गॾु थींदा आहिनि, से इहे तमामु तरीक़ा नाजाइज़ आहिनि। बुज़ुर्गान दीन जो उर्स करण जी इजाज़त आहे, पर शरीयत जे दायरे में रहिजी। उर्स जो मतिलबु हूंदो आहे त उन ॾींहुं उन बुज़ुर्ग खे यादि करिणो आहे, उन्हनि जी दीनी ख़िदमतुनि खे यादि करिणो आहे, उन्हनि खे ईसाले सवाबु करिणो आहे। अवां तिलावत क़ुरान कयो, अवां नात शरीफ़ पढ़ो, अवां को बि नेक अमल करे उन बुज़ुर्ग खे ईसाले सवाब कयो। ही जेके मेला था लॻनि, गुनाहनि वारा उन में अमल था थियनि, इन जी क़तअन इजाज़त नाहे। असां हिकु मुस्लिम मुआशरे में रहूं था, मुसलमान हुजण जे नाते असां ते ज़रूरी आहे असां शरीयत जी पैरवी कयूं। असां कंहिंजे चए ते न हलंदासीं, जेको क़ुरान हदीस में लिखियलु आहे, जेको असांजे बुज़ुर्गनि फरमायो, असां उन ते हलंदासीं। सोशल मीडिया सिंधी दावत इस्लामी प्लेटफॉर्म्स के लाइक्स, फॉलो, शेयर कयो, सब्सक्राइब कयो।